छह ठन अंडा पारे हे। अउ कैसे टाइप के पूरा पान ला कैसे हे कट के पूरा अपन घोंसला बनाए हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ स्वागत हे आप सब झन के एक नवा ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, मैं ह शाम के वखत आ रहे हूँ अपन बोर तरफ के खेत। अउ त संगवारी हो, मोला एक अच्छा एकदम इंटरेस्टिंग चीज मिले हे, चिरई मिले हे मोला, चिरई गोदा। अउ मस्त मजेदार ढंग से बनाए हे वो चिरई गोदा। लगभग ओमन छह ठन अंडा पारे हे, मतलब घोंसला मिले हे धान में, मस्त टाइप से बनाए हे वह। त चलो आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, आप मन ला एक स्पेशल चीज दिखात हूँ, हमार खेत के धान ला कैसे टाइप के गुड़ा बनाए हे। पानी कुकरी हरे कि पानी कौआ हे ते पता नहीं, तेला आप मन देख सकत हव। ये दे, ये ठन अंडा पारे हे, छह ठन अंडा पारे हे। अउ कैसे टाइप के पूरा पान ला कैसे हे कट के पूरा अपन घोंसला बनाए हे। ये आप मन देख सकत हव एला। भारी दिमाग भैया चिरई मन करा घला। अउ मस्त वो टाइप के बनाए हे भाई। अउ ऐसे कुछ हे नीचे से, नीचे से पूरा धान पानी भी हे। त ऐसे हे अंडा पारे हे इहाँ। पानी कुकरी कथे ते वाला हरे। त संगवारी हो, आज मोला मिले रहिस हे मंदरस पोरी। हाँ, मंदरस पोरी। उहाँ के माछी भगा गे रहिन हे, त आज आप मन ला मंदरस पोरी दिखात हँव। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अउ कैसे टाइप के मन चिपका के बना रथे, अउ कतिहाँ तेल ज़्यादा रथे अउ कहाँ तेल कम रथे, तेला आप मन ला दिखात हँव। अउ कैसे टाइप के दिखत हे, दिखथे जब माछी नहीं रथे तब भाई, माछी रहे में कहाँ के दिखाते हँव आप मन ला। त माछी हे, माछी मन भगा गे हे, त आप मन ला दिखात हँव। त संगवारी हो, ये हरे मधुमक्खी के छत्ता, मतलब हमर गांव देहात के भाषा में मंदरस पोरी। त आप मन देख सकत हव एला कैसे टाइप के एकदम मस्त चिपका के, ये ह पूरा रस जो फूल पौधा से जो भी रस ले रथे ना, ओकर वजह से ये ह, ओकरे रस से मन ये जो पोरी रथे ना, तेला चिपका रथे पेड़ से, पेड़ के डंठल वंठल से चिपका रथे। अउ ये सबसे मोटा भाग दिखत हे ना, उहाँ सबसे ज़्यादा तेल, तेल मतलब मंदरस तेल, मंदरस तेल पाए जाथे। हाँ, काबर कि यह थोड़ा ज़्यादा जगह रथे, ओकर सेती एला मतलब थोड़ा ज़्यादा मोटा टाइप के बना रथे एकरा। अउ बाकी तरफ पूरा पतला रथे, वहाँ भी तेल रथे लेकिन बहुत कम मात्रा में रथे। त संगवारी हो, वही शहद, हिंदी में एला शहद कथे, लेकिन हम हमर गांव देहात के भाषा में मंदरस तेल कथन हमन। त आप मन देख सकत हव, ऐसे कुछ रथे मंदरस पोरी, जब माछी नहीं रथे तब यहाँ के मन न पूरा तेल वेल ल पी के भगा गे हें माछी मन, मधुमक्खी मन भगा गे हें। त तेकर वजह से ये ह अब ऐसे दिखत हे। त संगवारी हो, मोला मिले हे जंगल में एदे गंजी पान, गरांजी पान नहीं, गंजी पान। अउ ये गंजी पान का काम में आथे, तेला आप मन ला बताहूँ विस्तार से। त आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। एला देख सकत हव, ऐसे कुछ एकर पान ह, हल्दी के जैसे पत्ता रथे ना, सेम वैसे रथे। एला हमन गांव देहात में गंजी कथन, लेकिन एकर सही नाम, हिंदी नाम का हरे, ओला तो मैं घला नहीं जानव, लेकिन एला हमर गांव देहात में गंजी पान कथन। त ये गंजी पान ह करील खुला नहीं बनत हे, करील खुला बनाए के काम आथे। जो करील खुला में स्वाद रथे ना, ये यही गंजी पान के ओला थ्रू मिले रथे ओला, तेकर सेती ओकर स्वाद ह थोड़ा अलग से रथे। एक्चुअल में करील में स्वाद, मतलब वो महक नहीं रहय, ये गंजी पान के महक ह ओमे जा रथे, ओकर वजह से ओह कुछ महकथे। त संगवारी हो, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस? और अगर अच्छा लगिस होही तो कमेंट करके ज़रूर बताओ, और कुछ सजेशन आप मन देना चाहत हव त ओला भी आप मन कमेंट में ज़रूर लिखो, काबर कि सजेशन से ही कुछ कुछ सुधार हो सकथे ज़िंदगी में, कुछ कुछ गलती होही, ओला घला आप मन कमेंट में ज़रूर लिखो, ताकि आप मन बर अगले बार अच्छा से मतलब प्रेजेंट कर सकव आप मन बर। त ठीक है संगवारी हो, आज के वीडियो में बस अतना ही। मिलथन नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।